मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अपन बिलासपुर प्रवास के दौरान स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स के लोकार्पण करिन। करीब 14 करोड़ रुपए के लागत से बने ये स्मार्ट सिटी लिमिटेड डहार ले निर्मित संजय तरण पुष्कर परिसर में एखर निर्माण कराए गे हे। ये मौका में मुख्यमंत्री श्री साय ह स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स में उप मुख्यमंत्री अरुण साव के साथ में टेबल टेनिस, स्क्वैश और बैडमिंटन में भी अपन हाथ आजमाइन। मुख्यमंत्री ह किहिन कि एक ही छत के नीचे अतेक ज्यादा खेल के सुविधा मिले से यहाँ खेल के एक नवा वातावरण तैयार होए हे, जेखर से युवा खिलाड़ी मन ला भी प्रोत्साहन निश्चित रूप से प्राप्त होही और उभरते खिलाड़ी मन ला प्रशिक्षण बर एक अच्छा वातावरण भी यहाँ उपलब्ध हो सकही। ये मौका में मुख्यमंत्री ह स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स में अलग-अलग खेल के खिलाड़ी और प्रशिक्षक मन से भी मुलाकात करिन। यहाँ बेसमेंट पार्किंग, ग्राउंड फ्लोर में रिसेप्शन और रेस्टोरेंट संचालित करे के भी प्रावधान रखे गए हे। मुख्य रूप से पहला तल में badminton, squash court, table tennis, snooker, billiards जैसे खेल के सुविधा उपलब्ध कराए गए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।